नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही ब्रांड गाना लेके आइल बनी। छठ वाला गाना बा, काहे कि कार्तिक के महीना चल रहल बा। छठी माई खातिर स्पेशल गाना लिखले बानी आप सब गाए खातिर। आराम से गाना के गा सकतानी। सिंगल गाना बावे, बड़ी वायरल एगो गाना भइल बा। आ लेके हम बाराती अइबो जम्मू जिला के चौक पर, नाचे पड़तौ छौड़ी तो राइफल के नोक पर। ये गाना बड़ी वायरल भइल बा यूट्यूब पर और यही धुन पर हम गाना लिखले बानी। और नाचे पड़ते छौड़ी तो राइफल के नोक पर सौरभ यू के नाम के लड़का ये गाना गवले बड़न, उनकरे धुन पर हम ये गाना लिखले बानी छठ वाला। तो चली सिंगल गाना हम लिखले बानी और देवर भौजाई वाला ये गाना बावे। तो सुनी कैसे बा। अब बरले अगरबत्ती बाड़ी अपना हो हाथ पर, अब बरले अगरबत्ती बाड़ी अपना हो हाथ पर। आना चौतारी भौजी दौड़ा लेके माथ पर, आना चौतारी भौजी दौड़ा लेके माथ पर। बाजतावे डीजे देखो छठी घाट पर, अब बाजतावे डीजे देखो छठी घाट पर। आना चौतारी भौजी दौड़ा लेके माथ पर। कोरस में भी हुआ बा, आना चौतारी भौजी दौड़ा लेके माथ पर। तो ई रला मुखड़ा। आराम से सौरभ यू वाला गाना आप सब सुन ले, सेम वही तरीके से गाना गाए बा जो छठ गाना हम लिखले बनी। तो चली अब आप सबके अंतरा सुना जा रहा बनी। तो अंतरा सुनी कैसे बा। सभे बाजावे पड़ाका, करतालो धूम धड़ाका। आज जर जाई साड़ी, बुझाता भौजी पाका। आ करेली के और नहीं केहू के बात पर, आ करेली के और नहीं केहू के बात पर। आ नाचो तारी भौजी दौड़ा लेके माथ पर, नाचो तारी भौजी दौड़ा लेके माथ पर। तो ई रहा पहिलका अंतरा। और लास्ट अंतरा खातिर हर वीडियो में हम भैया कहेनी कि आप सब लास्ट अंतरा खातिर हमरा से संपर्क कर सकतानी। हमार मोबाइल नंबर बा 9934529912। ये नंबर पर फोन करके बोल सकतानी कि भैया ये हमारा गाना पसंद बा। तो फुल गाना हम लिख के आप सबके व्हाट्सएप पर भेज दें। आराम से कभी भी कहीं भी आप ही गाना के गा सकतानी। काहे कि फुल गाना हम ना लिख के डालेनी ताकि ये वो गाना के 100 आदमी गाइलो तो केहू के कोनो फायदा ना होई। बस हम चाहेनी ये वो गाना एक ही कलाकार गावस, ऐसे हम एक एक अंतरा डालेनी, लास्ट अंतरा ना डालेनी। तो चली पर्सनली में जो गाना लिखावे चाहता हमरा से, तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला। और जो नया म्यूजिक बनवावे चाहता तो हमारा यहाँ नया म्यूजिक बनेला, ब्रांड म्यूजिक बनेला एकदम जबरदस्त। जनिया हाई लेवल के कलाकार गा रहल बड़लो वो टाइप के म्यूजिक बनेला हमारा यहाँ। और केहू गायक बा जो चाहता जो फीमेल सिंगर से हम गाना गवाई, स्टार कोनो गायिका होखस वो लेडीज के संगे, तो आप सब हमरा से संपर्क कर सकतानी। काहे कि फीमेल सिंगर के भी हमारा यहाँ व्यवस्था बा। कम बजट में बढ़िया गायिका से गाना गवा दी या आपके। और जो गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। रहे खाए के सब व्यवस्था बा हमारा यहाँ। रहे खाए के पैसा ना लगेला। आराम से आप सब कहीं से आके रह के गा सकतानी। केवल रिकॉर्डिंग के चार्ज लगी, बाकी हमारा यहाँ कोनो चार्ज नहीं है। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।